मम्मी। हाँ बेटा। आपां कठे जा रिया? आपां जावां थारे मामा रे उठे, हालां थारी मामी सा री बैंड बजावण वास्ते। है नी, मामी सा री बैंड बजावां नी। हाँ। तो मैं तो नाचूं। थू नाची? हाँ। थू कांई नाची बेटा, थू न मैं दोनों भेळा नाचां। हैं, थारे मामी सा रे के? हाँ। स्पेशल बैंड बजाऊं, थू इतनी राजी वेला। हाँ। कूदेला। कांई बात हुई, हाल तक आई कोनी सुगना। हैं? 10 बजे रुकी है। भाई मैं तो आऊं, काले आऊं ना, आज आई कोनी हाल तक। फोन करियो फोन। 11 बजन रुकी है। आ टिबेल गया कोनी थे? अरे, मने काले सुगना फोन करियो के भाई मैं आऊं। जण मैं के एक सुगना आ जावे, पछे मैं ट्यूबवेल माथे जाऊं। बाकी कोनी, मैं सुमन उर जाणो पड़े। सुमन उर जावे? हाँ। कांई काम है? कोई काम है, मने बोली। अच्छा, यूं? हाँ। ठीक है, जाया। मैं जाऊँ, हाँ? दीपू कठे? मैं कमरे में है। कमरा में? हाँ। हाँ, तू जाया। मैं जाऊँ। दीपुड़ा, ए दीपुड़ा, ए दीपुड़ो। हाँ भाई साहब, पगे लागूं। कांई करतो रे? बैठो थो कमरा में। बैठो हो। और बाकी ठीक चले पढ़ाई? सब बढ़िया। चलो बढ़िया, ठीक है। मम्मी। हाँ बेटा। आपां नी, हाँ। तू है नी ना, मामी सा री बैंड बजाए नी, हाँ। तो मैं तो नाचूं। है नी, मामी सा चौपड़ आडा खोलन कांई कठी गई है, ठा कोनी। मामा। बीरा। सुगना? चिंकी? ओ चिंकी। और भाई, कांई हाल है? ठीक। हाल बढ़िया है। इना कांई हाल है? आ, एकदम तैयार है। ये बदमाशी करे? ओ। वो नानी ही कितनी जीव जीव बदमाशी करती। अरे दीपू, अपणे खानदान में तो एक भाई हूँ तो जन्मियो। ये बोले कोनी, ये चाले कोनी। इने तो की बोलणी कोनी आवे, इने कांई बोले। किन की तू बोल। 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 ओ देख लो। इत्तो हेणो जन्मियो है, कांई ठा नी। ये टोटिया ही ना के डरे कोनी नु तो। तो। और भाभी कठे गी? भाभी अठे पाड़े सुमन जी उठे गी। भाभी रे दूजो की काम धंधो है कोनी है। क्यों? क्यों कांई हेंग दिन फिरती फिरे? घर गिणना में कांई मतलब? अरे सुमन, तू बात ने हमजे कोनी। हमजोड़ी भाई रे, तू पड़ोसियों राखणी पड़े। यूं। राखियोड़ा है पड़ोसियों। पाणी ला। हाँ भाई, सुगना जी पाणी लेणो है। हाँ, लिया। मामा। हाँ। है नी, मामी सा, है नी, कद आवे? क्यों? है नी, क्योंकि मामी है नी, मामी सा बैंड बजाई और मैं देखूं। मामी सा रा बैंड बजाई? आ तो गेली है, टाबर है। एड़ो की कोनी भैया, इने आके के नी, मम्मी आपां हिद हालां, जण मैं के बेटा, मामा उठे हालां, मामा रे उठे ब्याह वे के, इण वास्ते आपां नाचां बंदोली में। अच्छा, जणे बेटी के बैंड बजावे। ला बेटा, पाणी। हाँ। मामा, पहले मने पिला। तू पी ले, ए, ले, पहला। ले, तने पाऊं, ले। आ तो थारू ही धके जाए। चार कदम। बाहर जी। हाँ। चिंकी। हाँ? मैं तने देखूं, मने अच्छो आवे। अरे भाई। हाँ? भाभी कठे ब्याह में गया कांई? क्यों? इतनी सज धजन कीकर बैठी है? अरे भाई, आ इण घर री लक्ष्मी है, इने जितनी सज धज घर में रहेला, उतने घर में लक्ष्मी रो वासो है। हाँ सुगना जीजी, भाई सा सही कहे, म्हां भाभी सा तो घर री लक्ष्मी है। नणद बाई सा आई गया। नणद बाई सा कण आई? थार भाई भले कणी आओ कोनी भाभी सा। थे तो म्हारी बाट जोवो कोनी। थे तो घूमता फिरो। अरे की बात को नणद बाई सा, सुमन उठे म्हारे तड़ला दियोड़ा, जको मैं लेन आई। ए कांई जीमो, थारे कांई लाऊं? कांई लाओ थे? थारे खीची लाऊं तलन? लियो। ठीक है। बे हवा दा खींचे। लो नणद बाई सा, कॉफी पियो। खींचे तली जे। ले चिंकी, तू ही पी। पी ले बेटा। ले दीपू। अरे, सुगना, खांसी की रही कांई यो? आ कॉफी है। भाभी, इतना साल हुया थाने आवता ने, थे कॉफी बनावणी नी हीक्या? हे ओ भाई, कीकर पियो थे? होठ कॉफी तो एकदम सही है, नी कांई खराबी है। अरे, होठ चिप चिप करन ढूका, कांई सही है? अन खारी जहर कॉफी। मुंडो खराब कर दियो रे। तो नणद बाईसा, दूजी बणा लूं मैं थारे। अरे बस, बस, मारे कोनी पीणी भळे। छोरी, थू कांई पिए कॉफी? गटको बैठ जाई थारो, चिप जाई। तो कांई लाऊं मैं थारे? खींचे बणा ल्यूं मैं थारे। थाने तो मैं खींचे रो ज कियो, अन पीछे लेन आयगा कॉफी। अरे मैं के पहले कॉफी पिलाई दूं। तू जा, सुगना खींचे लिए जा। लो नणद बाईसा। काची पड़ी, काची। हेकी कोनी हेकी, होड़ तळी कोनी। दांत बिखर जाई मारा। तो नणद बाईसा, मैं दूजी तळन लेऊं थारे। नहीं, नहीं, मारे कोनी तळनी है, मारे कोनी खाणी, मैं खुद तळीज गई हूँ पूरी। तो रोटी मिर्चा चटणी ल्यूं। सुगना, तो मिर्चा रोटी लेन आ जाओ थारे, बढ़िया। थारे भाभी मिर्चा चटणी गजब बणावे। मंगाई दो के देखां केड़ी बणावे। ले आ। लो नणद बाईसा, रोटी। देख, मिर्चो खान देख। अरे, मुंडो भड़को। अरे, पाणी। अरे, पाणी ला दो। ले। ला, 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 ला। ले, सुन, पाणी पी। अरे। नणद बाईसा, कांई लाऊं भाई? कीं नी लावणो बापजी, जाता रो अठूं मैं। निजरा हामी हूँ। जीम ली? बड़ी दोरी जीमी हूँ भाई, भाई नी है। अरे भाभी! कांई, कांई मंगाओ भला? चलू तो करूं। हाँ। ले। चलू तो कराई दो मैं। लो नणद बाईसा, चलू कर लो। मन दिलाई। भाई, थे इन लुगाई रे हाथे कीकर काटो जिंदगी? चुप कर सुगना, मारी लुगाई नहीं है वा, लक्ष्मी है, इन घर की लक्ष्मी है। घणी देर हो गई मैं सुण रियो हूँ, कणे तो कह तू कॉफी खारी जहर है, कणे तू कांई कह री खींचिया कड़ा है, सही तळ्योड़ा कोनी है, कणे तू कह मिर्चो सही नहीं है। काफी देर सूं देख री हूँ, आ कोई बात वे कांई? किकर झेली वेला तने थारे ससुराल वाला? पण भाई, मैं थारी भलाई वाते ज कहूँ। मत सोच मारी भलाई, आ भलाई कोनी कर री है तू। आ छोरी मने कह्यो कि मारे मम्मी कह्यो कि मम्मी सारा बैंड बजाऊं, ए तू यूं बैंड बजा री है। तू भी एक औरत है और आ भी औरत है। थारे घर में उठे थारे नणद यूं करी वे तो, थारे धणी री बहन उठे थारा तो यूं करी वे तो, थने शोभा देवे कांई? अरे तू मारी बहन है, आ थारी भाभी है। अरे माँ बाप तो छोड़ता कान छोड़ गया परा। दीपू, कांई गलत है? कुण गलत है? सही है भाई साहब। गलत कुण है? गलत सुगना जीजी है। देख, ओ कांई समझे, ओ भी कह री हो थने। थारी भाभी रे हाथ री रोटी खराब है? नहीं तो। सब्जी खराब है? नहीं है भाई साहब। तो देख थारी बहन सुगना, आपणी बहन सुगना कांई कह री? सुगना जीजी, थे भाभी साथे एड़ो व्यवहार क्यों कर रिया हो? तू भी तो बेटी है कि नहीं? बहन बहन है मारी। नणद बाईसा सही के, की मामू गलती होगी हला। भूल होगी बड़ो ने खाणा में। अरे गेली, थारू कई गलती होगी? मैं इतना दिन यहाँ खा रिया हूँ नी। नणद बाईसा, गलती होगी, मने माफ कर दो। कोई खाणा बणावणा कोई मिस्टेक होगी है, तो मने माफ करो। नहीं भाभी सा, गलती थाणी कोनी, गलती मारी है। मने माफ कर दो भाभी सा, मने नी करणो चाहिए थाणा हाथे एड़ो व्यवहार। मारी गलती है कि भाभी सा, मने माफ कर दो। और भाभी सा, मैं थाने नीचो दिखावणा री कोशिश करी थी, मारी धूड़ खाणी होगी, मने माफ कर दो। मैं तो होच्यो तो मारो पीर में ही, मैं हारा में मारो दबदबो राखूं, अठे ही मारो दबदबो राखूं। मारी गलती होगी, मने माफ कर दो भाभी। मने एड़ो दबदबो नी चाहिए जठे मारे भाई रो और भाभी रो दिल दुखे। सुगना, आजकल कई घरां में एड़ा हो रिया है। थारे जड़ी नासमझी और भी कई घरां में हो री है। उण घरां सूं कई भाई एड़ा थारे जड़ा वे, जो थारी बातां में आ जावे और आपरे घरे जड़ी लक्ष्मी जड़ी ने बाहर काढ़ देवे। सुगना, ओ व्यवहार गलत है सुगना बाई। थने एड़ा सीख, थारी परवरिश एड़ी नी करी मारे माँ बाप, अपणा माँ बाप अपणी परवरिश एड़ी नी करी कि किने नीचो दिखावे। भाई, तू नीचो दिखावे जिकी कुण है? थारे भाई री लुगाई है, आ थारे भाई री घर री लक्ष्मी है, आ थारी भाभी है। भाई, मारी गलती होगी, मने माफ कर दो। अरे डावड़ी, मैं कुण हूँ माफ करने वाला? हैं? अन कई माफ करो? अरे थारे में अक्कल होती तो तू एड़ी बातां थोड़ी कहती। तू नासमझ है, तू भोली है, समझे कोनी। पण घर परिवार कई होवे, एड़ी गलती कदी नी करनी बहन, एड़ी गलती कदी नी करनी। थारा हर ताना सुणिया है, आ चीज लाऊं नणद बाईसा, आ चीज लाऊं नणद बाईसा, ओ लाऊं नणद बाईसा, आ करूं नणद बाईसा। तू आज 5 सालों इने दुख दे री है, लेकिन आज पाणी सर सूं ऊपर चढ़ गयो। जणे मैं थने आज हाका करिया, तू मने माफ कर दे, मैं थने हाका करिया जको। नहीं भाई, भाभी, मारी गलती होगी, मने माफ कर दो। आज रे बाद में एड़ो कदी नी वेला, आपां हिल मिलन रेवाला पूरो परिवार। भाभी, थाणे हाथ री चटनी भी बढ़िया ही, खींचा भी बढ़िया, कॉफी भी बढ़िया ही, सब बढ़िया हो। भाभी, मैं ही एक नीच है जिकी थाने नीचो दिखावणा री सोची, मने माफ कर दो भाभी, मारी गलती होगी भाभी। अरे तो, अरे माफ कर दिया तो, गेली। हाँ। हैं? थने माफ नी कर, मारो किने माफ करो? एक ही तो नणद है इने, हैं? जा, तो जाओ, मैं जाओ। ला। रो मत मैं, जा। दीपू, अपणी बहन सुगना बहुत भोली है। हाँ बेटा। नासमझ है। मम्मी, है नी, तू तो बोल री थी नी, मैं मामी सा बैंड बजाऊं। तू कब बजावेला मामी सा बैंड? कब बजावेला? बैंड बजाई दिया, अन बैंड बराती छड़ा दी थारी मम्मी तो मामी सा री। तू अब वापस करो। नहीं, इतना घणा बैंड, हमें नहीं बैंड बजाणा। अब नहीं बजाणा बापजी। राम राम सा। सा, ओ वीडियो बणायो, इण वीडियो में मैसेज हो कि परिवार में किने नीचो दिखावणे री कोशिश कदे नहीं करणी। नीचो दिखावणे वाळो कोशिश कुण करे? जिको नीच होवे, जिको करे। तो इण किरदार में जिकी सुगना आपरो रोल करियो और इणे भाभी रे वास्ते जिकी नीचता करी, बो एड़ो परिवार में कदे नहीं करणो। उण वजह सूं कई परिवार आजकल टूट जावे, लेकिन जिको भाई समझदार होवे, वो घर ने बचा लिया करे। तो मारो इण वीडियो में मैसेज हो कि आप एड़ी कदी कोई नणद हो, चाहे देरोणी हो, चाहे जेठोणी हो, चाहे भौजाई हो, भाभी हो, चाहे नणद बाई हो, चाहे भाभी हो, की हो, हिकावट ऊं भाटो भाग जाया करे। बुआ भतीजी कुणी हो, कदे भी किनी नीचता नी दिखाए, नीचो नी दिखावणे री कोशिश करे। दीपिका जी, दो बात को। हिकावट ऊं भाटो भाग जावे सा, तो कदे किनी हीक नी माननी चाहिए। बिल्कुल, आप भी कहो की। हम बात है, कदे किनी सिखावण में नी आणो चाहिए। हाँ, राम राम सा। राम राम सा।